जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल निधि सीजी ब्लॉग म। त आप मन कइसे संगवारी हो? आशा करत हव स्वस्थ हो, मस्त हो। अउ आज हमर घर बने हे इडली के नाश्ता संगवारी हो। इडली अउ फल्ली दाना के चटनी, फल्ली अउ का डलाए हव, चना। त आज टेस्टी नाश्ता बने संगवारी हो, ब्लॉग वीडियो में बने रहिहा कंटिन्यू। बड़े दादू लेके जाही अपन टिफिन में, त खुश हे, पूची भी लेके गइस हे। त चलो ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो। सर्दी खांसी धरे हे, नली ह बैठ गए हे, कंघी ह ओ मेर हेवय। कंघी? ओ मेर करे हव, पूची स्कूल गइस त। चल जल्दी से मोजा वोजा ल पहिन, फिर नाश्ता करबे। त ब्लॉग वीडियो में बने रहिहा संगवारी हो कंटिन्यू। सर्दी में खीख लगत हे संगवारी हो, सर्दी बुखार भी आ गे रहिस मोला। बॉटल में डाल, पानी भर। जात हव पानी भरहा बॉटल म। अरे हो, आज हमर घर टेस्टी नाश्ता बने हे। का बने हे, चलो दिखाथन। इडली बने हे भाई, का कथे, चना फल्ली दाना के चटनी। कोन कोन ला पसंद हे इडली, बताहा कमेंट करके। मस्त बने हे, सॉफ्ट। नाश्ता में कोन कोन ला पसंद हे इडली, कमेंट करके बताहा संगवारी हो। एती बनात हे चाय, गरम करत हव बड़े दादू के लिए। हाँ, त आज के ब्लॉग वीडियो बने रहिहा कंटिन्यू। दादा, मोरे ऊपर गिर गे चटनी। चलो खाबो त संगवारी हो, इडली अउ चटनी फल्ली दाना के। का? चाय? चटनी अच्छा लगा। अउ ज्यादा चटनी डाले करो, मन ताल खाओ तो। ज्यादा चटनी डाले हव। एक ठो भी खा लेबे तो खाते म। फल्ली जैसे खुशबू आथे। त फल्ली के चटनी तो हे। हैं? फल्ली अउ वो हे नारियल। नारियल नहीं डला हे। मैं चाय बनाने जात हूँ। भूल गए ना? हाँ। कहाँ लगे? फ्रिज में। टेस्टी लगत हे, मस्त संगवारी हो। ये झाँक के देखा। तैं का खात हस बता। ब्रेड। और? और चाय। स्कूल जाके तैयार हो गए। फिसलत हे टाइट से। दे मारा ना, दे ना, नहीं फिसले। तेरा ब्लाउज बन रहे संगवारी रात को। कोन कोन ला पसंद हे इडली, कमेंट करके बताओ। मोला। मोला पसंद हे। गोठियात हे। चल। बता ना दे। का? गरम हे, फूक के खाना। नींबू चावल तो दो। एक लाए हव कटोरी। आए? अंधना अभी चेत मढ़ाए हव। कोखन सन आही दादा, अभी मढ़ा के आए हव। खा। हो, मैं अभी दिखाने वाला हूँ मोर साड़ी, जो करवा चौथ में पहने रहे हव साड़ी संगवारी हो, वो हरे मोर दुल्हन साड़ी। त आप मन ला दिखात हव, दे मोड़ के रखे हव, एला रखे दे संगवारी हो पैकेट में। बुखार आ गे, ओकर वजह से चेहरा डल दिखत हवय, सर्दी बुखार हे संगवारी हो। तो चलो बैक कैमरा से दिखात हव आप मन ला साड़ी ला। देखा संगवारी हो, ये हरे मोर शादी के साड़ी, दुल्हन साड़ी जो हैवी वर्क हे, ये दे पूरा सब तरफ हे संगवारी हो। ओ दिन तो देखे हो वीडियो में। ये हरे आंचल। अभी मोड़ के रखे संगवारी हो, रखो कहिके, फिर ज़्यादा इसके एक ब्लॉग में डाल देथा थोड़ा सा कहिके। ये दे हरे आंचल, हैवी वर्क हे संगवारी हो, स्टोन लगे लगे हे। बहुत ज़्यादा वजन रहिस हे, ओ दिन पहने रहे हव। बहुत दिन बाद पहने हव संगवारी हो साड़ी ला। कैसे लगिस हे कमेंट करके बताहा। और शादी के साड़ी, दुल्हन साड़ी। मस्त लगथे वर्क मन करे दे स्टोन मन। चलो त मोड़था संगवारी हो, एमा पर रखना हे मोला। ये हरे ओकर ब्लाउज। ये दे संगवारी हो, देखा, ये हरे पीछे के सिंपल हे संगवारी हो। पहली उतना डिजाइन नहीं चलत रहिस, 8-9 साल पहली के साड़ी वैसी आत रहिस। चलो त यो मोर बेटा बनात हेवय चांद के घटता हुआ क्रम में ड्राइंग। अब कौन जगह काला पीला करूँ? ये जगह काला है, मैं पीला। रुक ना, देखे लागही। अच्छा से बना। थोड़ा सा निकलने वाला, थोड़ा सा निकल गया। नहीं निकले रे। ओ दे, ओ दे, गरम पानी। हाँ, दोनों गरम। अच्छा से कर, बारीकी से मस्त। अच्छा दिखाए, भले से हमर कैमरा में धुंधला दिखत हे, इसे में अच्छा दिखना चाहिए। चलो, बने रहो संगवारी हो आज के ब्लॉग वीडियो में, कंटिन्यू। थोड़ा सा